जल्दी लेके आबे, बहुत टाइम हो गिस। माल कहाँ गे रे? बहुत खराब हे। देसी भट्टी के। शाम के पूरा व्यवस्था हो जाही, हैं? कोई चिंता नहीं है, सब हो जाएगा। मुर्गा मिलना चाहिए अपने को। गुरु गाड़ी। रोक, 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 गाड़ी रोक, रोक। क्या बात है भाई? अरे कहाँ जात हस अपन के इजाजत के बिना? मैं बनारी जात हूँ, जल्दी में हूँ अभी, जान दो मोला। बनारी जाए बर 500 रुपया टैक्स लागथे, समझ गे? पैसा निकाल, 500 रुपया। तुम्हर दारू पिए के पैसा? जब तक तें पैसा नहीं देबे, तब तक तें नहीं जा सकस। पैसा निकाल, 500 रुपया। तोला पैसा चाहिए ना? हाँ, मोला पैसा चाहिए, पैसा चाहिए, पैसा। रख, रख, पैसा रख। अपन बाप के औलाद हो ना, ते पैसा लेके दिखावा। तुमन ला जो भी पैसा उठा लिहा ना, तुमन ला 5000 रुपया दूहूं, अउ नहीं तो तुमन ला पांच-पांच जूता। ये बात है। भाई, नहीं तो मार डारही। रुका तू, ए, सुन, रुक। अपन मार खाए के हर्जाना तो लेते जा। मोला चिन्हे रे? नहीं तो। मार खाए के बाद भी नहीं चिन्हे। अरे मैं धीरू हूँ, धीरू। बचपन में बिकट कुटत रहेंव अउ देख, आज अउ घलो कुट देंव। धीरू मोर भाई, तैं आस गा? मजा आ गे यार तोर से मिलके यार। 500 रुपया अउ दे देते ना, तो मजा आ जातिस यार। अभी अतके में काम चला, फेर कोनो दिन मारहूँ ना, तब तोला दे दूहूँ, ठीक है? अरे भाई, एक दू झापड़ अउ मार ले यार, लेकिन 500 रुपया दे देते यार। ले चल, मैं चलत हूँ। ले ले, हो गे, अगले बार भैया, दे देगा। ए, दे देते तो बस थे यार। भाई तो के यार, साला शाम के जुगाड़ हो जा रहितिस मोर।